राम राम बेबे, सारी भाणां नै आपका अपणे YouTube channel All in One Shopping Store पे बहुत बहुत स्वागत है बे। आज की वीडियो आपने टाइटल देख लिया होगा, सूटां की है, वो भी फैंसी सूटां की। ते बे आज का कलेक्शन दिखाणा शुरू करूँ हूँ बे, सारी भाण ध्यान ते देखियो। ते बे आज की वीडियो का पहला सूट देख लो बे, पहला तो इस सूट की यहाँ ते डिटेलिंग देख लो बे। ये देख लो, सेमी स्टिच में पीस है बे, गला बना बनाया है। ये देखो बे, सारा नलकी वर्क है बे, नलकी वर्क और थ्रेड वर्क, मतलब ओरिजिनल काम है सारा। बटन देख लो बे, बटनां ते पता चल जा। ये देखो, बढ़िया वाले ओरिजिनल बटन लाग रहे हैं बे, बढ़िया वाले। देखो इस तरीके में गले की डिटेलिंग देख लो बे, सेमी स्टिच में पीस है बे। साइड में या देखो पट्टी उतर कर लाग जाएगी बे, वो अपना खुद का क्रिएशन है कि आप इसका यूज कैसे करोगे। साइड में लगवाओ या फिर दोनों तरफ में, अगर किसी की हाइट कम है तो आगे पाछे के दोनों चाकां पर लाग जाएगी बे, देख लो। ये देखो बे, ये बे इसकी बाजू, ये देखो इस तरीके की है बे इसकी बाजू। ये देखो क्रेप में है बे इसका कपड़ा ओरिजिनल, ये देख लो ओरिजिनल बेबे सैंटून ओरिजिनल बढ़िया में मेहंदी सा कलर है बे, मेहंदी कलर है, मेहंदी सा के डार्क मेहंदी कलर हो जो बे, वो है इसका कलर। या देखो बे इसकी चुन्नी, इस रेड कलर की बे इसकी चुन्नी है। ये इसमें ये देख लो गोल गोल से कोके है लाग रहे हैं, प्योर में चुन्नी है बे, कत्ती ओरिजिनल प्योर में। अरे बे ये कोके से देखो आर पार जैसे मुकेश वर्क हो है ना, उस तरीके से ये गड़ रहे हैं। ये देखो बे उल्टी साइड दिखाऊंगी मैं, या सीधी है, चारों तरफ या इस तरीके की समोसा लेस लाग रही है बे सूट का। रेट है बे 2150 रुपये इस सूट का। कपड़ा एकदम ओरिजिनल कपड़ा है बे, ये देखो प्योर का कपड़ा है। उपाड़ा और क्रेप मिक्स सी है ना, वो खड़ी खड़ी सी उपाड़ा है जो एकदम खड़ी खड़ी सी उपाड़ा आया करे ना, और ना वा क्रेप है जो लूज पड़ जा है। मतलब यूं लगा लो क्रेप और उपाड़ा मिक्स सी है, जो मतलब खराब होने की दिक्कत ना हो। ये देखो सेमी स्टिच में बे पीस है, बहुत प्यारी लुक देने वाली पीस है, जिसने थोड़ा पार्टी वियर भी चाहिए और बे इस तरीके का भी चाहिए कि ज्यादा हैवी भी ना हो। या चुन्नी है बे इसकी, ये देखो इस तरीके का सूट का लुक आवेगा। ये बाजू है, या बे इस पर रेड कलर की चुन्नी है, मेहंदी और रेड का कॉम्बिनेशन बे। इसका अगला दिखाऊंगी बे। ये देखो बे पेट्रोल कलर, ये देखो बे पेट्रोल कलर पर गाजरी, ये देखो कितना पेट्रोल कलर पे यो गाजरी कलर का काम है बे, कितना खिल के आ रहा है। वो ये साइड में का ये चीज है, ये देखो साइड में का पूरे पे या चीज है, में का धागे का काम और साथ में नलकी वर्क। ये देखो बे गाजरी इसका दुपट्टा बे प्योर में, कति प्योर में है बे दुपट्टे इन सूटां के। ये देखो इसकी प्योर में, कत्ती प्योर लीलन में, लीलन कह दें, प्योर सैंटून में सलवार बे इसकी। दो कलर हो गए बे इसके, पेट्रोल और गाजरी का कॉम्बिनेशन, मेहंदी और रेड का कॉम्बिनेशन है बे इसका। एक कलर और है, तीन रंगां का सेट था बे। ये आज आए हैं बे, मन्ने भी खुद खोल के देख लिए हैं, थारे आगे खोल के देखण लाग रही हूँ। ये देखो बे कितना प्यारा मैरून कलर, बहुत प्यारा मैरून कलर है बे। ये देखो बे, कितना बढ़िया मस्त लुक आ रहा है मैरून और ग्रीन का, एकदम पार्टी वियर स्टफ बे। और ना नू ज्यादा ताम झाम और ना नू बे कतिया सादा, मतलब नॉर्मल। और कपड़ा मेन बात बे, कपड़ा पहरया और दिखे है। यो देखो बे, यो इस तरीके का गला है। ये देखो बे, इसकी चुन्नी ग्रीन कलर की, जैसी कढ़ाई है उस रंग की इसकी चुन्नी है बे। ये देखो, यो इस सूट का लुक आओगा ना बी और हरया बेबे। स्क्रीनशॉट ले लियो बे, जुणसी भाण नै जुणसा रंग पसंद आवे ना बी और हरया। इनकी सलवार सेम है बेबे, सूटां ए जिसी, चुन्नी कंट्रास्ट में है। यो देखो बे, पेट्रोल कलर और गाजरी चुन्नी कंट्रास्ट में। एक फेर यो मेहंदी और इस पे या रेड कलर की चुन्नी बेबे। अगला डिजाइन दिखाऊं हूँ बेबे, अगला डिजाइन देखो बेबे, सीक्वेंस वर्क। इस डिजाइन की तो बेबे इतनी डिमांड चल रही है सीक्वेंस वर्क वाले की। रेट है बे इसका 1450 रुपये, सिर्फ 1450 रुपये। ये देखो बे, पूरे पे चिनोन का कपड़ा है बे यो। और देखो सीक्वेंस और थ्रेड वर्क का काम है पूरे पे। और यो इस पे इस तरीके का यो बनारसी बॉर्डर लगा रखा है। और ये बनारसी बॉर्डर की पट्टी लगा रखी है, टाई पट्टी बोलते हैं। ये इस पे चारों तरफ इस तरीके की समोसा पट्टी लगा रखी है बे। ये देखो बे, या उतर जाएगी बे। अगर कोई पतली है तबे बे देखो, या एक साइड में लाग के इस साइड का बाजू डिजाइनिंग ये इस कपड़े की सेम की लिकड़ जाएगी। अर बे कोई मेरी भाण अगर हेल्दी है तो या पट्टी उतर के बीच में लग जाएगी, जब भी कोई दिक्कत ना है। ये देखो असल में सूट का ये देखो बे, इस तरफ इतना चौड़ा कपड़ा है, फिर या पट्टी है, फिर पट्टी तो परे देखो बे कितना कपड़ा है। फ्री फ्लो में सूट है, फ्री फ्लो में कति आराम तै हेल्दी तै हेल्दी का बन जाएगा मेरी भाण का। ये देखो बे, नीचे यो इस तरीके का बनारसी बॉर्डर दे रखा है। अर बेबे यो देखो, यो इस तरीके की या समोसा पट्टी दे रखी है बे इसमें। सलवार सेम कलर की बे, काई ग्रीन कलर है बे यो, जो काइया का डारिया कलर हुआ ना वो है। प्योर सेंटून में बेबे सलवार सै इसकी। अर या देखो बे, प्योर में दुपट्टा है रेड कलर का, रेड कलर का। ये कोके से है बे, इसमें गड्ढे ओड़ है, वे ना है चिपके ओड़। या समोसा पट्टी है बे इसके, ये देखो इस तरीके का है। ये रेड कलर है बे यो, ना ज्यादा वैसा रेड, मतलब बढ़िया सा नॉर्मल सा जो प्यारा सा रेड कलर हुआ है ना, वो वाला रेड कलर है बे इसका। अगला पीस दिखाऊंगी, अगला बे इसका यो मजंटा रानी कलर बोलते हैं जो, वो सूट की वे अपने कलर के हिसाब तै ग्रेस हो गया है। इब ग्रीन में तो थोड़ा मैट सा लुक लग गया था बे, और इस कलर में, रानी कलर में आते यो पार्टी वियर लुक आ गया बे सूट का। कलर के हिसाब तै सूट का लुक हो जाए। ग्रीन में था तो थोड़ा सा मैटी सा लुक था सूट का, और इसमें रानी कलर में आते देखो बिल्कुल पार्टी वियर सूट बन गया अपने आप में। चौड़ाई देख लो बे सूट की, कत्ती फ्री फ्लो में सूट है, कत्ती आराम तै किसे भी भाण का बन जाएगा। मेरी बड्डी छोटी भाण कोई भी होवे, आराम तै बन जाएगा। तो मेरी काकी ताई होगी, जिसने पसंद आवे बेबे सूट का स्क्रीनशॉट लेकर मेरे धोरे भेज दियो, मैं बता दूंगी। होगा जब भी, और ना बेबे होगा जब भी, आंसर बे मैं जरूर दूंगी, जो भी भाण जिससे भी शायद की क्यूरी पूछेगी। या सलवार है बे सेम कलर में, और यो मस्टर्ड येलो में बेबे देखो इसका दुपट्टा है, वो एक घेरे हे लाग रहे हैं बेबे कोके से। अगला भी दिखाऊं बेबे डिजाइन। अगला देख लो बे, डिजिटल प्रिंट में क्रेप का सूट। इन सूटा के बेबे भाई लुगाइयां ने इतने बढ़ा रखे हैं। ओरिजिनल जो नेचुरल क्रेप है ना बे, जो महंगे सूटा में आवे है, वा है बे क्रेप, या नॉर्मल उसी क्रेप ना 500-400 के सूट आवे क्रेप में। कति बे यो तो मन्ने बताने की जरूरत कोन्या, तमने आप दिख रहा होगा। मेरे तै स्याणी स्याणी हो बेबे तम। ये देखो बे, इस पे सिरोस्की वर्क है, ये देखो इस तरीके का सिरोस्की वर्क है पूरे पे। डार्क कोका कोला कलर का दे, कॉफी कलर का दे, डार्क कलर है। ये देखो बे इस तरीके का। और फिर एक पट्टी सी बेबे या सिरोस्की वर्क की नीचे दे रखी है या इस तरीके की। रेट है बेबे इस सूट का 1110 रुपये, 1110। कति ओरिजिनल क्रेप में बेबे देखो, इसकी सलवार का फ्लो देखो, हल्का हल्का भीतर भीतर बे सेल्फ सा प्रिंट भी है इसमें, हल्का हल्का ध्यान तै देखे ना जब दिखे, ये देखो दिख रहा होगा, ये देखो सेल्फ प्रिंट है बे इन सूटा में। ये सूट बेबे इस हल्का कपड़ा वो 800, 850 की रेंज में भी आवे बेबे, और वे 1600, 1700, 1800 उनमें जैसे सलवार वैसी आ जाए है या के बोले इसने सेंटून की प्योर। यो दुपट्टा है बे इस तरीके का, इसमें सेमी प्योर है बे, फुल प्योर दुपट्टा नहीं है, झूठ बोले का के सारा है। जुणसी भाण धोरे जाओगा, जाए पीछे भी तो दिखेगा। सेमी प्योर में दुपट्टा बे इस तरीके का, ये देखो बॉर्डर यो है बे, और ये बीच में यो जिसा सूट में का प्रिंट है। यो है बे, 1110 रुपये बे इसका रेट है। एक यो कलर हो गया बे इसमें डार्क, इसमें दो डार्क और दो लाइट है बे। एक डार्क मेरा लिया है जा, तो एक डार्क यो था कॉफी कलर डार्क, और लाइट कलर देख लो बेबे इसके, इतना प्यारा लुक आ रहा है सूटा का बस। और कपड़ा आपने दिख रहा होगा, ओरिजिनल कपड़ा बे कती, वो है सेम। देखो यो प्रिंट है इस पे, यो इस पे सिरोस्की वर्क है सूट पे। ये देखो कितना प्यारा लुक आ रहा है सूट का, पार्टी वियर टाइप में लुक है बे। एक आधी ने जिसने कढ़ाई पसंद ना है, चाहे मेरी को बड्डी काकी ताई है, बड्डी भाण है, जिन्हें हैवी वर्क चाहे फिर यो ताम झाम पसंद नहीं है कढ़ाई का, उस हिसाब के सूट है बे ये पार्टी वियर लुक में सूट। और या देखो बे सलवार, घिया कलर है बेबे, यो देखो सेल्फ प्रिंट है बे सलवार में, दिख रहा होगा, देखो बे सेल्फ प्रिंट है बे। वीडियो का बेरा नहीं दिख रहा कना, पर इसमें भीतर भीतर सेल्फ प्रिंट है, दिख रहा होगा। इस तरीके का सेल्फ प्रिंट है। या बे इसकी सलवार होगी, इसकी चुन्नी सेमी प्योर में है बे चुन्नी, फुल प्योर में चुन्नी नहीं है। ये देखो बे, इस तरीके की चुन्नी है बे इसकी, पूरी पे ये फ्लावर है। ये देखो, इस तरीके की चुन्नी है बे इसकी, थोड़ी सी और खोल कर दिखाए दे। ये देखो, ये इसके बॉर्डर हैं, ये फिर बीच में है बड़े बड़े फूल, और ये फिर नीचे बॉर्डर है। देखो, 1110 रुपये बे इसका रेट है। एक फेर यो और आ गया पिस्ता कलर बेबे, पिस्ता कलर, यो सेम घिया कलर आले जिसा सा ही छापा है इसमें भी। ये दिखा दूँ मैं, ये देखो बेबे, यो इस तरीके का इसमें सिरोस्की वर्क है, यो छापा है। यो बेबे मैं स्पेशली मेरी काकी ताइयां के हिसाब का ल्याई हूँ, जिन्हें पार्टी, अच्छा फिर मेरी बड्डी भाण जो जिन्हें वो लुक पसंद नहीं है कढ़ाई कढ़ोई का, उस हिसाब का बेबे। यो देखो बे, पिस्ता ग्रीन कलर है बेबे, बिल्कुल लाइट सी शेड, बहुत प्यारी सी। और या देखो बे इसकी सलवार, सेल्फ प्रिंट में सलवार है बेबे इन सूटा की, नॉर्मल प्लेन सलवार नहीं है। और ओरिजिनल, कत्ती ओरिजिनल क्रेप है बेबे, जो नेचुरल क्रेप कह कर 2200-2200 के सूट बेचे इनने, वही चीज है बेबे। या सीधा डबल करा है, ये देखो बे। और या सेमी प्योर में दुपट्टा बे, झूठ बोले का कोई सहारा नहीं, ऊंचा ही ना प्योर का कह लो, पर है सेमी प्योर में। ये देखो बे, पल्ल्या पे ये बड़े बड़े फूल हैं, पूरे पे बेल ही बना के, और बीच में का फिर ये पूरे पे चुन्नी पे ये है। पिस्ता ग्रीन कलर का बेबे सूट से। बे आज के कलेक्शन में इतना है बे, बाकी का कलेक्शन दिखाऊंगी काल की वीडियो में, क्योंकि वीडियो ज्यादा लंबी हो जावे, तम भी देख कर बोर हो जाओ, और मन्ने भी अपलोडिंग में बहुत ज्यादा देर लाग जावे बे। ते बे थोड़ा चैनल ने सपोर्ट बढ़ा दो बे, सब्सक्राइबर कम है। अपने यारी प्यारी असनाइया में, अपने अड़ोस पड़ोस में शेयर कर दो बे चैनल ने, और सब्सक्राइबर बढ़वा दो। और बे कमेंट कर दिया करो जिसे थार पा होवा अच्छे भुंडे, कुछ गड़बड़ कर रही हूँ बे, कुछ गलती हो, कुछ आपने कमी लागती हो, वा भी बता दिया करो बे। अपनी भाणा क्या कहे था, कति कमी ना पूरी करने की कोशिश करूंगी बे। और जिस हिसाब का कलेक्शन आप देखना चाहते हो, वो भी बेशक बता दिया करो बे। पूरी कोशिश करूंगी बे मैं ल्याण की अपनी ओर तै, दुकान पर का कति छांट छांट का माल ल्याया करूं। फिर भी चाहे अगर किसे भाण ने ना पसंद आ रहा हो, अगर किसे और भाण, कोई भाण नू कहना चाहती हो बे रेंज में और कम रेंज में ल्याया और ज्यादा रेंज में ल्याया, तै बेबे वो भी बता दियो। इबे तै मैं थोड़ी सी इस हिसाब से की रेंज ल्याण लाग रही हूँ कि भाई सारी भाण ले सके, ना ज्यादा हाई। और एक आधे जो कॉटन के सूटा के अगर किसी ने कम रेंज के चाहते हो, वे भी बता दियो बेबे, वो भी माल भतेरा है मेरे धोरै। मैं थोड़ा सा इसके त्योहार के हिसाब का सामान दिखाण लाग रही हूँ बेबे, तै बता दियो जिसी भी रिक्वायरमेंट हो। अर बे वीडियो देखण ती आपका बहुत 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 धन्यवाद बेबे। अपना सपोर्ट और अपना आशीर्वाद नुआ बनाए रखो बेबे, थारे आशीर्वाद की और सपोर्ट की बहुत जरूरत है। नया नया काम है, थारा आशीर्वाद बना रहे, बस यह कामना है बेबे। धन्यवाद बेबे, वीडियो देखण ती आपका बहुत बहुत। आज की वीडियो में।